भलायकी बरी उरपाक योग भोव म्हत्वाचो. लोकांक योगाची आणि योगाचे फायदे विशीं जाणविका आसपाक जाय. नारव्या भुरग्यां खातीर हरीश नवाथेन जलयोग प्रशिक्षण सुरू केलां. 2 ते 60 वर्सां पिरायेचे लोक तातूंत वांटो घेवपाक शकतात. पळयात पुराय बातमी. माझे नाव युवा मोहन चक्रीकर. म्हाका उदकाकडे वचून खूब भंय दिसता. आतां हांव 2 ते 3 वरां सुशेगाद स्विमींग करूंक शकता आनी हांव दुसऱ्यांक शिकूंक शकता. म्हाका पयलीं भंय दिसतालो म्हणजे वचोंक. आतां हांव बिंदास करूं शकता सगळें. प्रत्येक स्टुडंट कोणी डीप पाणीमध्ये बुडून मरणार असं कधी होत नाही आणि दुसऱ्यांना वाचायला काय काय करायचं सेफ्टी घ्यायचं आणि ओव्हर कॉन्फिडन्स पण येत नाही. कुठे जायचं, समुद्रात जायचं नाही, इकडे ते सगळं पण कॅल्क्युलेशन त्याच्या मनात असते. पण खूप चांगला कॉन्सेप्ट आहे की गोव्यात पसरायला आणि थ्रू दॅट एंटायर वर्ल्डला. का एंटायर वर्ल्ड म्हणतो म्हणजे गोवा इज वेल नोन फॉर वर्ल्ड वाईड. गोवा 365 खातीर नितीक्षा गांवकार, महेश गोवेकार आणि संगीता ओली.